रायगढ़ नगर निगम पालिका के दावेदार प्रमुख बने के होड़ में आज शहर के जम्मो वार्ड म प्रत्याशी मन के समर्थक सहयोगी मन के होड़ हर चौक चौराहा, घर दुआरी म छोटे बड़े सबो के मुहाटी म बड़े आसानी से देखा जावत हे, जहां प्रत्याशी मन अपन वार्ड क्षेत्र के गली चौक तक जनता ले एक एक वोट पाए के खातिर ललक म दिन रात एक करत हावयं। रायगढ़ शहर नगर निगम चुनाव के प्रचार प्रसार के अंतिम पड़ाव बेरा वखत म शहर के वार्ड क्रमांक 42 के निर्दलीय महिला प्रत्याशी गंगोत्री महंत अउ समर्थक मन अपन दल बल के साथ उगता सूरज छाप म 42 नंबर वार्ड में बजरंग पारा, इंदिरा आवास, सोनू मुड़ा, अमली भवना के गली पारा म तामझाम के साथ जन जन ल भारी बहुमत ले साथ उगता सूरज छाप म गंगोत्री महंत ला प्रचंड मत ले जिताए के आग्रह करिन हे, जहां गंगोत्री महंत के समर्थक में महिला शक्ति के उत्थान म जनहित में विकास, गली पार्ड और तरक्की सहित अन्य बिंदु ला समावेश करके पनिका समाज कल्याण समिति के लोकनाथ महंत, शिवाजी महंत, काशी मानिकपुरी, मणिदास, संजीव महंत, करमदास, श्याम सिदार, शिवमती, मोंगरा, उमा सहित वार्ड क्रमांक 42 के अनेक कार्यकर्ता सहयोगी मन के साथ जन जन तक भेंट लागिन हे। हमर चैनल में लाइक करो, सब्सक्राइब करो, घंटी जरूर बजावा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़।